विकास का स्तर तो आप गांव में घुसते ही देख सकते हैं, किस प्रकार से नालियों का हाल जो बना हुआ है, मिट्टी से रिस करके अंदर पहुंच रहा है जमीन तक, और यहाँ रहने वाले लोगों को काफी समस्याओं का भी सामना करना पड़ रहा है। अभी तो कल बोनस दिए हैं यहाँ बीजेपी। क्या घंटा बोनस दे रहा है वो? 2 साल का दिया हूँ बोल रहे हैं। 2 साल का दे रहे हैं। पूरा छत्तीसगढ़ के लोगों को बेवकूफ बना रहे मोदी सरकार। बोलथन, बोलथन। बात ला कि ऊपर तक जान नहीं देते, गांव तरफ से दबा देते हैं। हाँ। ये बताना चाहूंगा कि मोदी सरकार ना बेवकूफ बहुत बना रहा है छत्तीसगढ़ के लोगों को। अच्छा, कैसे? ये दूंगा, वो दूंगा बोल रहे हैं, हाँ। लेकिन इसका पैसा उसमें टैक्स करके ले रहा है वो। नमस्कार, आप देख रहे हैं वोकल टीवी। मैं हूं आपके साथ प्रियांशु कश्यप और आज हम मौजूद हैं ग्राम बकतरा में, जो आरंग विधानसभा क्षेत्र के अंतर्गत आता है। यहाँ के गांव वालों से बातचीत करेंगे और जानेंगे क्या है विकास का स्तर। हालांकि विकास का स्तर तो आप गांव में घुसते ही देख सकते हैं, किस प्रकार से नालियों का हाल जो बना हुआ है, पूरी तरह से नालियां जाम है, जिस पर पानी भरा हुआ है, जो अनेक बीमारियों को कहीं ना कहीं न्योता भी दे रहा है। इस पर जो जनप्रतिनिधि हैं, उनको निश्चित रूप पर काम करने की ज़रूरत है, क्योंकि कहीं ना कहीं जो नाली है, इनके जाम होने से विभिन्न प्रकार की बीमारियां, मच्छर पनपते हैं, जिससे विभिन्न प्रकार की बीमारियां भी होती हैं। आसपास के लोगों से बातचीत करते हैं और जानते हैं कि क्या है पूरा मामला। कैसे, क्या नाम है दीदी? दुर्गा धीवर। ये आप यहीं रहते हैं? नहीं, यहाँ की नहीं हूँ मैं। कहाँ से? चंदखुरी से। बाहर से। यहाँ एक बुजुर्ग बैठे हैं, उनसे बातचीत करते हैं। क्या नाम है दादा? मोर नाम घसिया है। ये यहाँ पानी भरा हुआ है, कब से है? ये तो अइसनेच हे, अइसनेच हे पूरा। पूरा सब शुरू से। तो यहाँ जो सरपंच वरपंच है, उनको नहीं बोलते? कुछ नहीं बोले, न वो देखे बर न आए, न सुने, न कहीं करे, न देखने कैसे अद्दर पड़े चले। सरपंच रहिथे तइसने रहिथे। सरपंच यहीं रहते हो? हाँ, यहीं रहिथे। तो ओला बोलथा त का कथे? बोलथे त हव, हव किथे भाई। हाँ। अउ विधायक मन काम नहीं करे? अब वो तिलक सरपंच मन जानही, हमन का जानबो। कोन ला वोट दे रहा है? हैं? वोट कोन ला दे रहे हैं? वोट ला तो सब जेला पाए तेला दे देता, जे जीती तम जीत ली। ते जितवाए हस तेला कबे कि नहीं एला बनवा कहिके? बनवा के था। अरे बनावे त आवे ही नहीं, पूछ न वो दोला वो दे। बनाबे नहीं करे। अउ का का समस्या है गांव में? गांव के समस्या काला बताबो आप? एक झन बुजुर्ग नहीं है, तो बताबो काला। आप बताओ भैया, क्या नाम है? तोरन ढीवर। हाँ। क्या, कब से है ये नाली वाला समस्या? बहुत पुराना से हुआ है। हाँ। बुजुर्ग लोग से सब नाली चल रहा है। अच्छा। अभी एकर विकास करण नहीं हुआ है अभी तक। कब तक होगा? अब कब तक होगा, उन लोगों का काम है ना, लोग जानेंगे कब कराएंगे काम इसका, नाली का। और क्या क्या समस्या है? समस्या यहाँ पानी का सुविधा नहीं है। पानी पीने का? हाँ, सुविधा नहीं है। पाइप लगा, खोद कर चला गए थे, टंकी नहीं बना अभी तक। कैसे करते हैं फिर पानी के लिए? एक दूसरे के लिए मांगते हैं घर घर जाकर पानी, जिसका सुविधा है उसके लिए। अच्छा, पानी साफ आता है? पानी तो साफ मिलता है ना, बोर का है। साफ की बात करते हो आप? पानी नहीं आता? पानी अभी टंकी क्या नाम है आपका? दीपक साहू। हाँ, कैसे करते हैं फिर? गर्मी में तो और दिक्कत होता होगा। पानी की बात नहीं बताता मैं। हाँ। ये बताना चाहूंगा कि मोदी सरकार ना बेवकूफ बहुत बना रहा है छत्तीसगढ़ के लोगों को। अच्छा, कैसे? ये दूंगा, वो दूंगा बोल रहे हैं, हाँ। लेकिन इसका पैसा उसमें टैक्स करके ले रहा है वो। किसमें ले रहा है? गैस सिलेंडर में कितना बोला था वो? कितना पैसा बोला था? 500 रुपये बोला था ना। कितना अभी दे रहा है? सब्सिडी। सब्सिडी कितना दे रहा है? 900, 900, 900 रुपये ले रहा है। अच्छा। हाँ, तो ये पूरा बेवकूफ बना रहा है छत्तीसगढ़ के लोगों को। अभी तो कल बोनस दिए हैं यहाँ बीजेपी। क्या घंटा बोनस दे रहा है वो? 2 साल का दिया हूँ बोल रहे हैं। 2 साल का दे रहे हैं। पूरा छत्तीसगढ़ के लोगों को बेवकूफ बना रहे मोदी सरकार। हाँ, और क्या क्या हम बेवकूफ बना रहे हैं? अच्छा समझ के उसको हम लोग वोट दिए थे। हाँ। जिसको वोट दिए वही जीता है, लेकिन वो तो पूरा बेवकूफ बना रहा है। खुशवंत साहेब को। खुशवंत साहेब की नहीं, वो मोदी सरकार। हाँ। और अभी किसको वोट जिताए? मोदी को तो जिताए थे। अरे, अभी विधानसभा में आपका विधायक सब है खुशवंत साहेब को। हाँ, उनका काम कैसा है? काम अभी उसको देखा कहाँ है हम लोग? नहीं देखे। तो? ठीक। का नाम है दाई? मोर कुमारी नाम है। हाँ, आवास हुआ है? आवास हुआ है तोर तरफ? काला देथे मैं ना जानों। आवास नहीं दे? काला देथे मैं ना जानों। ठीक है। हाँ, आज नहीं आए। आवास वगैरह नहीं मिला? नहीं आए हमार मन के। मोदी सरकार ना बेवकूफ बना रहा सर। आपके माध्यम से, मीडिया के माध्यम से बता रहे हैं। क्या करते हो आप? मैं मेसन हूँ, मेसन। मेसन? क्या, किसको बोलते हैं? आप क्या करते हो? मेसन काम। मेसन नहीं पता। मिस्त्री। अच्छा, अच्छा, मिस्त्री। मोदी सरकार हम लोग को बहुत बेवकूफ बना रहा है। अभी लोकसभा में ना इसको नहीं जिताएंगे भाई। तो कौन है, किसको जिताएंगे? अब किसको जिताना है, क्या? राहुल गांधी। राहुल भी तो बेवकूफ है, उसको क्या जिताएंगे? कैसे बेवकूफ? युवा नेता बेवकूफ है वो। हाँ। मोदी भी बेवकूफ बना रहा है, वो भी बेवकूफ बना रहा है। किसी को नहीं जिताएंगे, अपना खुद का हम बनाएंगे। क्या बनाओगे? खुद का पार्टी? लोकतंत्र वाला, लोकतंत्र मतलब अपना खुद का बनाएंगे पार्टी हम। हाँ। बताओ दीदी। गर्मी के दिन में तो बहुत अनअन होथे पानी, ओकर घर मांगथे। हाँ। अभी कैसे करथा पानी बर? अभी भी मांगत हे, दूसर दूसर घर मांग के पियत, हमर गांव पनेच नहीं कहीं। हाँ, पानी टंकी बनेच नहीं ना, इंदिरा आवास हमन ला देच नहीं कहीं। तुमन सरपंच ला काबर नहीं कहा? बोलथन भैया, नहीं देवा हमन। जनप्रतिनिधि, बोलथन हम। पंच ला कहा? बोलथन, बोलथन। बात ला कि ऊपर तक जान नहीं देते, गांव तरफ से दबा देते। हाँ। 15 घाव देख ले, मोर घर हा देख ले, फूटे लेवत हे। तेकर कतका दिन होगा, अब्बेच नहीं करत भाई, अब्बे नहीं, विश्वास नहीं करत, ले बता। अंदर की तस्वीरें आपको दिखाते हैं, आवास की समस्या यहाँ पे बनी हुई है। ये छप्पर का घर है, ये देख सकते हैं सीधे तौर पर। कौन सा है? ये वाला। ये घर जो है पूरी तरह से, कह सकते हैं कि टूटने के कगार पर है घर, और जो है इनको आवास की सख्त जरूरत है। उसके बावजूद सरकारों की जो कह सकते हैं कि योजना जो आम आदमी तक नहीं पहुंच पाती है, कहीं ना कहीं सरकार विफल नजर आती है। ये तस्वीरें आप देख सकते हैं सीधे तौर पर। ये तस्वीरें आप देख सकते हैं सीधे तौर पर। ये तस्वीरें देख सकते हैं, पानी का रिसाव जो है घर से हो रहा है सीधे तौर पर। पानी जो है मिट्टी से रिस करके अंदर पहुंच रहा है जमीन तक, और यहाँ रहने वाले लोगों को काफी समस्याओं का भी सामना करना पड़ रहा है। ये आप ही का घर है दादी? हाँ, हाँ, मोरे घर है भाई। कब से होथे? पूरा ओदरत हे, 3-4 साल हो गए। हाँ। हाँ, वइसने होवत हे। त सरपंच ल कथस त का? कहि डरे नहीं। नहीं आया हमला आवास। काय करबे, जब तू मनारिन कहा। कहीं नहीं करत, ले पतियाबे नहीं। पूरा ओदरे लेवत के थोड़ा, ये दे, ये दे, ये कुटुर कुटुर करत पतियाबे नहीं, ये दे। तू ये देख, ये दे, पूरा ये देख, ये दे, ये दे। पतियाबे नहीं, पूरा बैठत बैठत जात भाई, ये दे, ये दे, ये दे, हाँ, हाँ। ये देख, ये दे, चट, ये दे, ये दे। अलवा जलवा दे देतिस, गरीब गुजारा हरन, ले बता, हैं? मोरो बेटा उटा नहीं है, उही म झोपड़ी म अलवा जलवा रही जाते ने दे, हैं? तीन झन हाबे, बेटी बेटी मोर तीन झन हे भाई, पतियाबे नहीं ये दे। तब ये दे नहीं है, साथ देवैया नहीं। एमा करंट हुआ भी आत होही? कोन जानी करंट आथे, काय करथे, ये दे, पानी गिरथे नहीं भाई, हाँ। तो वो पानी निकल जाथे, उधर से उधर जाही कहिके। वो कैसे रहिथे डर मोदी? दसों साल हो गए कहा सरपंच ला, वो तो कहीं नहीं, आरिंग जावा, आरिंग जावा कह देथे। का नाम है सरपंच के? वो तो हे नहीं, ओकर काय नाव हे नोनी? सरपंच? सरपंच के काय नाव हे वो? सरपंच के काय नाव हे? हाँ, वो सरपंच के काय नाव हे? ज्ञानी ढीमर। ज्ञानी ढीमर। हाँ। का का समस्या बता? का का समस्या? इंदिरा आवास देबो केहे त नइ दे भैया अभी। हाँ? इंदिरा आवास देबो केहे त नइ दे, हमर घर नल नइ लगे, जा देखबे सब घर तो लग कैसे करथा पानी बर? नहीं, का ओकर घर मांगत हन, ओकर घर मांगत हन, का करबो? हाँ, तबे नाली में मच्छर हुआ थे। त मच्छर नइ आही भैया, ओला ते जानबे का? आही अउ नइ आही तेला, मच्छर आही अउ नइ आही तेला। हाँ, अउ सरपंच के काम कइसने? सरपंच के कहीं कर दस्तखत कराल जा है, त पानी देवाहूँ कथे, दे में टंकी लगा दी काकरो माध्यम से, त उन्होंने नहीं देवावत हे, हैं? टंकी वंकी खोलत हे, अब का करत हे, का करबे, अब बता तो। गांव के अंदर हम पहुंच रहे हैं। ये ग्रामीणों का घर है, जिसका हाल दिखाने, जायजा लेने पहुंच रहे हैं हम, और देखते हैं कि किस तरीके के हाल बना हुआ है। घर ला पक्की है हमार। हाँ। अरे छानी वाला सरकार ह दूहूँ केहे ना इंदिरा आवास। हाँ। हैं? दूहूँ केहे त नहीं केहे। हाँ। त ये घर ला फोरे ल कथे, हमन काला फोरबो, हमर कोन कमैया है? त तोला नया घर दूहूँ कहत हे? नया घर नहीं है, इही ल फोर अउ इही ल ऊंचा। त 1 लाख में हमन ऊंचा डरबो का? हाँ। हैं? हमर कमैया है? हाँ। हमर कमैया नहीं ना, कोनो नहीं है। ले अब बता। त कैसे करबे त? कैसे करबो? इही ल दिही ना, हम इही ल उजारबो, इही ल ढालबो। हाँ, त कतेक पैसा देथे? 1 लाख? 1 लाख तो केहे हे। हाँ, वहू किस्त में दिही कथे। अउ किस्त में दिही, तीन किस्त में, त ते काच करबे? देख भैया, एकर पोसइया नहीं है ना, खेती तो तोर बेटा बेटी नहीं है? कुछ नहीं है। बेटी है गा इसके, बेटी है। यही हरे। एकदम तबियत खराब थे पूरा। अच्छा। हैं? त घर हुआ कैसे चलथे दाई? हैं? घर हुआ कैसे चलथे? एक झन नाती मोर बेटा है, तेन कमा दे, सूखा सूखा। ये दतका बढ़े, ये दे। कभी चावल ले रहे तो चावल मांगथन दूसरा घर। चावल हुआ मिलथे सोसाइटी ले? मिलथे, मोला त नहीं मिलत हे ना, ये नहीं लगत हे। पेंशन? पेंशन ले का मिलत हे। अंगूठा नहीं लगे? नहीं लगा है। मोर नहीं लगा। खेत देथे, नहीं लगे का? इनका जो फिंगर है, आप देखिए ना। ये दे। इसका जो वो फिंगर जो ये मिट चुका है, हम भी मेसन काम करते हैं, मिट चुका है पूरा। पेंशन वो मिलथे? मिलथे पेंशन, 300, 300। अब मोला, मैं चाचा, हमला काहे नहीं दे, इंदिरा आवास नहीं दे ना, काहे नहीं दे, नल वाला। सरपंच ला कहा ना, तुमन के जनप्रतिनिधि सरपंच। बात ला जान नहीं देते ना, मेन कारण। लिख दी, दबा तो देथे। दबा देते ना, आगे। चल देन, घर में चल देन भाई, फेर नहीं है। बोरिंग ला ठका ठक गोटा थन, पानी कीरा भी निकलथे, नहीं आवा। आप जिसको वोट देके जिताए हैं, आपका अधिकार है उससे सवाल पूछना कि ये काम क्यों नहीं हो रहा है। हाँ, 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 भर कहिथे ये दे। पंच ला कहा, तुमन के पंच करथे कि नहीं? सुनथे? कहाँ करस ये दे? सुना नहीं, माई माई लोगिन चल दे, नहीं सुनाथे। चला, चला, आवत हम भर कहिथे। पंच, चंदखुरी ला देखबे घरो, मैं चंदखुरी रहिथंव बेटा, मोर आए उहाँ आवास चंदखुरी में। ये मोर बेटी है, ये मोर बेटी। मैं चंदखुरी में रहिथंव, यहाँ नहीं रहा बेटा, मैं चंदखुरी में। ये मोर बेटी। दतके ले दुआ, ये दतके छत पक्की घरे का, तो दतके छत भाबे खंभा से कर देन, ततके भला देख ले भाई, एती बर ओदरथे। दुए ठन खोली भला देख ले, नहीं कहीं करन का ले बता। ए मुहल्ला काकरो नहीं आहे। नहीं आहे। नहीं आहे। बता, लाइव चला, लाइव। ए मुहल्ला काकरो नहीं आहे। ए हमन मुहल्ला का मला मंछन भूत, भूत। ये आपने देखा निश्चित तौर पर ग्राम बकतरा का जो है हाल, आप देख सकते हैं किस प्रकार से बना हुआ है। इस पर हम जो है यहाँ के सरपंच से भी बातचीत करेंगे और जानेंगे कि किस वजह से जो है काम रुका हुआ है, जिनको आवास की सख्त जरूरत है, क्यों आवास से इस तरह से वंचित बने हुए हैं। फिलहाल के लिए इतना ही। मेरे सहयोगी अभिषेक दास के साथ प्रियांशु कश्यप, रायपुर, छत्तीसगढ़।